सैयद जुम्मन शाह जड़ो नाहे को हितड़े एड़ो तो साईं जुम्मन शाह मानू मिठड़ो प्यारो आ। साईं जावेद शाह, साईं बचल शाह, साईं फहद शाह ए पूरे प्रियाले जो आवाम साईं तमा सा गड आहे। असा के उम्मीद आहे त नौजवान सैयद जुम्मन शाह प्रियाले जे आवाम जी बिना मतलब जे खिदमत कई आ ए इंशाअल्लाह जेसी ताईं रहंदो हूंदो तेसी ताईं प्रियाले जे आवाम जी दिल सा खिदमत कंदो, दिल सा खिदमत कंदो। मुबारक थई लख मुबारक थई, मुबारक थई लख मुबारक थई, साईं जुम्मन शाह मुबारक थई, मुबारक थई लख मुबारक थई।